हे राम, बणा दे सारे काम, मेरे भी भाई, देखण आळ्यां के भी। स्वस्थ रहो, मस्त रहो और काचे काटो और तोते उड़ाओ। कोई बुरी करेगा अपने लिए करेगा, भली करेगा वो भी अपने लिए करेगा, किसे दूसरे खातर भाई कोई कुछ नहीं करता है। तो बात सब खातर कहूँ हूँ, न्यू मत सोचो कि जाट जाटां की बात कहे, मैं सब खातर कहूँ हूँ। सारी बिरादरियां में एक चिट्ठी फिर रही है कि कोई भी अपने बड़े बुढ़िया की इज्जत नहीं करता। और वह इज्जत क्यों नहीं करते? क्योंकि उनकी माँ जो उन्हें शिक्षा देवे है, जो उन्हें बतावे है कि यू काका नहीं लागता थारा, यू तो ढेड है। जब काका ने, ताऊ ने न्यू नहीं कहंदे, यो थारा ताऊ है, बाप तै बड्डा दर्जा है इसका, यू थारा दादा है, वे के कहेंगे कि नहीं, मार ढेड कै गोली। इसी इसी बात करेंगे कि इस ढेड कै तू चल्या गया ना, तो मैं तेरी माँ नहीं। बाळकां कै इसी इसी फाउंडेशन ला देंगे, तो शुरू में छोटे छोटे बाळकां तै इसी इसी बात सिखाण लाग जाएंगे कि यू कड़ै का काका है तेरा, कड़ै का यो ताऊ है, ये तो ढेड है, ये तो म्हारा नुकसान में है, म्हारे भलाई में नहीं है। तो न्यू सोचो, जिस घर में चार बाळक हैं, चार छोरे हैं, बहू आण तै पहले चारूं बाळक कट्ठे एक माँ के, एक चूल्हे की रोटी खावैं हैं, एक माँ के हाथ की रोटी खावैं हैं, सारे जणे सही रहवैं हैं। फिर उनकै बहू आ जा है तो वो फिर इसा के चिट्ठी फिर जा है कि फिर वो एक घर में तै चार घर बणण की हिम्मत राखै हैं। इतना बड़ा काम कर दे हैं कि चारों कोठड़ियां में रह लेंगे लेकिन कट्ठे नहीं रहेंगे। और फिर माँ बाप ने भी बांट देंगे, तो 2 महीने मैं रोटी दूंगा, 2 महीने तू रोटी दिए, 2 महीने यो रोटी देगा और 2 महीने यो छोटा रोटी देवेगा। तो कहण का मतलब यू है, शुरू तै चिट्ठी फिर जा है। अगर जै वे छोरे या हिम्मत सी कर लें ना कि हम तो कट्ठे हैं, कट्ठे रहेंगे, तम चाहे कितनी भी कोशिश कर लो, थारा काम है काम करण का, बांट दो काम ने, क्यां ने न्यारे हो लेंगे। जब वो आदमी का घर जब खराब होवै है, माँ बाबू तै बाळक जब न्यारा होवै है, जब वो बाळक अपणी बहू की सारी बात मानण लाग जा है, जो कि सही भी हो है कई तो, और कई हो है कति गलत सरासरी। अच्छे तरीके तै दोनों ढाळ की बात सुण्या करो। अगर माँ में भी कमी है ना, तो अपणी माँ ने भी समझाण की हिम्मत राखो। भाई, न्यारे होण तै पहले अपणे घर में पहले समझाई बुझाई काम चाल्या करे है। बंधी बुहारी जिसा स्वाद नहीं है। जब बुहारी खिंड जाया करे ना, तो बिखर जाया करे। फिर तो ना कोए कोए आके थारे बीच में स्वाद भी लेवेगा और थारा फायदा भी ठावेगा। न्यू ए कह्या करें कि दो भाइयां की जब लड़ाई बाज जाया करे ना, तो तीसरा तेली फायदा ठा जाया करे। तो वो एक काम होवै है कि जब पहले तो तम एक चूल्हे की रोटी खाण में थारै कोई दिक्कत नहीं थी, लड़ाई झगड़े भी हो जाया करते, तो एक टाइम ना बोलो थे तो दूसरे टाइम बोल के ही काम चालै था। फिर इसा के हो जा है कि तम अपणे बाळकां ने भी इसी बात सिखाओ हो कि थारी बहू जब थारे बाळकां ने न्यू कहवै है कि यू थारा ताऊ नहीं लागता, यू तो ढेड है, तो न्यू देखो ना कि उस तै गाळ देने का मतलब यू है कि उसने या गाळ थारे तै दे दी। सोचण की बात, फिर वह बाळक बड़े होकर थारी भी इज्जत नहीं करेंगे। वह यह बात सोचेंगे, म्हारे माँ बाप ने म्हारे ती, म्हारे काके ताऊ के खिलाफ हम भड़काए हैं, म्हारे ती गलत शिक्षा दी है, हो सकै है उस टाइम पे म्हारा काका ताऊ सही हो। तो न्यू सोच्या करो, वा बात थारे ऊपर भी लागू। अपणे बाळकां ने कदे भी अपणे परिवार तै दूर मत होण दिया करो। बुआ तै, ताऊ तै, काका तै, दादा तै, दादी तै, बहुत घणे इसे घर हैं जो बूढ़ा बूढ़ी अपणे पोता पोती के मारे तरसते तरसते सरग सिधार जा हैं, पर उनने अपणे पोता पोती के दर्शन नहीं करण देती। एक आधी इसी डायण आ जा है घर में कि उन बाळकां ने दादा दादी तै मिलण भी नहीं देती। याड़ै तक के हम मर जा है ना, तो लाकड़ी भी देण तै नहीं आण देती अपणे बाळकां ने अपणे दादा दादी तई। दादा दादी की आत्मा भटकती चली जा है। तो अपणे बाळकां ने संस्कार दिया करो, इसा काम मत करया करो कि अपणे परिवार तै अपणे बाळकां ने दूर कर दो। फिर वह कहीं के भी नहीं रहते, ना तो वो उसके दादा दादी धोरै जाण के रहते, ना वो पछाणते ही नहीं उनने कि वे दादा दादी हैं। अपणे बाळकां ने अपणे दादा दादी के धोरै ले जाया करो, और चाहे बेशक कितनी ए दूर रहते हो, उनके बारे में हमेशा बात करया करो। और सही बात तो यह है कि भई बंधी बुहारी तो बंधी रहा करे, खंड मंड सौदा तो भी खंडे जाया करे, फिर तीसरा तेली स्वाद लेते हांड्या करे। तो भाई बात या न्यूए है कि छोटे छोटे बाळकां ने जब तम समझाण लाग जाओगे तो बड़े होकर वह थारे पै हावी नहीं होंगे और वह थारी भी इज्जत करेंगे। म्हारी तो सर जब ऊंचा होवै है, जब म्हारे बाळक म्हारी इज्जत करने के साथ साथ म्हारे बराबर आळां की भी इज्जत करें। म्हारे घर में कोई आ रहा है, कोई जा रहा है, जब म्हारे बाळक जिस तरियां हम कहेंगे, इब बाळक के आगे हम कुछ भी कहेंगे, पड़ोसी के बारे में गलत कह रहे हैं, वो पड़ोसी उस टाइम पर म्हारे घर आ जा है, तो वो बाळक सीधा ही वाहे बात कह सके है कि म्हारी माँ तो थारे तै न्यू कहवै थी कि बोलिए मत ना, तू तो इतना खराब है, तू तो ये है। तो कहण का मतलब यो है कि बालकां नै इतना इस टाइप में ट्रीट करया करो जो थारे लिए भी सही हो। नहीं तो आज जिस बालक नै तम ट्रेंड करण लाग रहे हो ना, वो बालक थारे पे उन सारी चीजां नै आजमावेगा अर थारे वा ठोकर लागेगी जुणसी तमनै कदे सोची भी ना होगी। कड़े अपणे बालकां नै छोटे छोटे नै न्यू कहण लाग जाओ, ताऊ ढेड है, काका ढेड है, बुआ ढेडणी है, दादी फलाणी है, दादा धकड़ा है। क्यां तै तम गेले का ही थी न, याड़े तो वह पैदा होए, याड़े उनके बाबू पैदा हो रहे हैं, सारे एक घर में पले बड़े हैं, फिर तम किमे घणी वो हो। न्यू सोच्या करो, अगर या बात थारे भतीजे ताईं थारी भाभी, थारी माँ बदली कहवै, थारे बाप बदली कहवै, थारे भाइयां बदली कहवै, तो थारे आड़े लागेगी, घणा दर्द होवेगा। तो सोच समझ के अपणे बालकां नै संस्कार दिया करो। अर एक बात बताऊं, कोई भी अनपढ़ हो, कितना भी ठाडा अनपढ़ हो, मतलब जिसनै क्यां का भी ज्ञान नहीं होवै, सब तै बड़ी बात बताऊंगी आज कि माँ वो चीज है, चाहे बेशक उसनै पढ़णा नहीं आता हो, बेशक उसनै बाहर की दुनियादारी के बारे में नहीं पता हो, लेकिन अपणे बालक में संस्कार देण की जो कोशिश माँ कर सकै है ना, वा कोई भी दुनिया की कोई भी चीज नहीं कर सकती जिसतै बालक में संस्कार आ जाएंगे। सिर्फ माँ तै संस्कार आवेंगे बालक में। माँ नै या कोशिश करणी पड़ै है कि अपणे बालक तै संस्कार देणा। बाप चाहे कुछ कहवेगा, बाप की फिर भी बालक बहुत कम मानेगा, लेकिन जो माँ कहवेगी ना, जो माँ अपणे बालक नै ट्रेंड करै है, संस्कार देवै है, परवरिश करै है, वा माँ ए कर सकै है। दूसरा कोई इंसान पूरी दुनिया में ऐसा नहीं जो अपणे बालक नै, जो उस बालक नै इन संस्कार दे सकै सिवाय माँ के सिवा। सोच लो, चाहे वा बेशक कितनी अनपढ़ हो, उसनै चाहे क्यां का भी ज्ञान ना हो, लेकिन वो अपणे बालक नै संस्कार भली भांति दे सकै है अर उसनै इसा बणा सकै है कि वो हर जगह परफेक्ट हो जावै। तो अपणे बालकां नै संस्कार दिया करो। आण आली पीढ़ी म्हारी इतनी खराब ना हो जा कि न्यू सोच लो म्हारै ठोकर ना लाग जा। इसा टाइम आ रहा है, अगर बालकां नै संस्कार नहीं देंगे, अपणे इतिहास के बारे में नहीं बतावेंगे ना, तो इसा टाइम आ रहा है, 10 साल, 20 साल पाछै जो हम जब बूढ़े होंगे, जो म्हारे बालक बड़े होंगे, उस टाइम पर देख लियो, ये वृद्धाश्रम भरे ना पा जा, तो नाम बदल दियो मेरा। जब अपणे बालकां नै संस्कार गलत दोगे ना, तो यू काम होगा। अर जब संस्कार बढ़िया दोगे ना, तो न्यू एकजुट होकर परिवार रहेगा। राम राम।